राम भाई सारा नै हाथ जोड़ के। और एक बार फिर तै स्वागत है आप सबका मेरे एक और न्यू ब्लॉग में। तो आज ब्लॉग की स्टार्ट कर रही हूँ भाई सुबह से ही। और सुबह सुबह आ रही है बारिश तगड़े वाली, ये देखो। और हम उठे भाई भी सो के, भवी और उसके पापा गए नीचे। और मैं थोड़ा कुछ काम करण आई थी, तो सोचा व्लॉगिंग स्टार्ट कर ल्यां। तो व्लॉग नै पूरा देख्या करो, स्किप कर कर मत देख्या करो, बहुत बार कहूँ हूँ। और जो भी चैनल पर नया जुड़ा है तो चैनल नै लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया करो। तो चल दो भई, दिखाते हैं घर वाले क्या कर रहे हैं आज और बारिश के क्या विचार हैं, क्या चल रही है। तो चलो भई देखते हैं। देखो भाई, बारिश जोरों शोरों से चल रही है। ये लाग रहे हैं झूलण सुबेरे सुबेरे, बारिश आवे तो काम तो है नहीं। ये बैठे हैं फौजी साहब, ये शिवम, यो देवर जी, ऐसे भाभी झूलण लाग रहा है। और बाहर का दृश्य दिखाई दूँ आपको। ये बारिश आ रही है भाई, ये देखो, कोई नहीं बाहर। बारिश ने तो आज मौज कर दी कती। और ये हमारा ट्रैक्टर भी बाहर ही खड़ा है, जरा का बेचारा भीतर नहीं करया। बोण जाओ आज। काम की टाइम होया करे तड़के तड़के। यो देख लियो, काम कोन करया करूँ मैं। भवी नहाओगी? ए भवी, नहाओगा? हैं? क्या कहना चाहोगे? सुबह सुबह फौजी साहब, बारिश आ रही है। बारिश आ, मजे आ रहे हैं बारिश मजे आ रहे हैं, ठंडा मौसम। ठंडा मौसम हो रहा है जमा। जी से हो गया। सही कती। यहाँ हो गया, गर्मी में परेशान हो रहे थे कती। ओ, मौज हो गई। मौज हो गई। और ये मस्ती लाग रहे अपनी करण। कित गए? यो है। हेलो जी। हाँ, के कहना चाहोगा तू? गजब मजे आ रहे हैं। गजब मजे, गजब मजे आ रहे हैं भाई इन्हें बारिश में कती। और मेरी सासू माँ नै दिखावां अपना, सुबेरे सुबेरे उठ दिए के लागी। चून ओसण लागी भाई, सवेरे सवेरे खाने की तैयारी भी कर दी है। इतनी जल्दी हम तो उठे हाँ, एक रोटी पूजेंगे। और के बना, चटनी बना दिया तो मेरी सासू माँ ने सारे की पसंद की। तो भाई चटनी बनाई है आज, इतना बढ़िया मौसम हो रहा है बारिश का, तो या चटनी बहुत बढ़िया लगेगी। लासी गेर की, लाल मिर्चा की बनाई भाई, तो मजा आ जाएगा आज तो खाया कि नहीं। अरे चाचा भतीजा ना सुबह पहले अड़बा दी इसने, इतनी तेज चलाया, पड़ गया तो रे। बहुत तेज गिर पड़ जाएगा यो। और भवी हो रहा झुलना तन्ने भी। ये डांस करके दिखाओ, खुश हो रहा है। बारिश आवे, फौजी साहब ने चाहिए उल्टे काम। जा बैठ जा, इन बड़का ने भी क्यों रुआओ हो, जा। आड़े है, उल्टा ले आओ आड़े तक। इसका फुल मजा ले रहे हैं चाचा भतीजा, और तो कोई है नहीं। बारिश में भीजण खातर ये चाचा भतीजा फालतू हो रहे हैं। बिठा दे, कौन बिठा लो इसने भी। जा बैठ जा, जा। कोई नहीं है भाई गाल में, आप लोगों ने वो आवे है, कोई भी नहीं है। देख लो सुबह का मौसम देखो भाई गांव का। यो ऑन कैमरा होते ही ये भाग जाता है। ये देखो भाई, या बुआ केड़ा ऊपर खड़े हैं, या भी मुंह ढक है। अरे वह गए अपनी मौज मस्ती। कौन आ गया? हाँ? कौन आ गया? अरे मेरी ताई देख, मैं सवेरे सवेरे सेवा बाड़ी लाग रही है। दिखा है सही। कर दी ताई, मैं से कर दिया सारा काम। अच्छा। ये आ गया भाई मेरी ताई, वैसे ही सेवा बाड़ी कर आई है। और क्या करके आई ताई? और बर्तन मांज आई भाई, बारी झाड़ी कर आई। सारा काम कर आई भाई, मेरी ताई तो बखते कर आई। एक बार रोटी बनानी तो पड़ेगी। रोटी तो सुबेरा होया है, दन ए लिकड़या है। रोटी बनावांगे, नहावांगे, हाँ। भैंस पे थोड़ा पानी गेरांगे। भैंस तो नहा ली, आज बारिश आवा है। थोड़ा सा और गेर दूं बेचारी को गोबर। मेरी ताई की शांति कोनी हो, आपके हाथ लाके मसळ मसळ फेर नवाओगी। ये तो बारिश होली सही है। ताई तो नवा दी थी ना इसने, टूट गई थी कुल्ली, बच गई न्यू न्यू। कल मेरी ताई पड़ गई थी भाई, बच गई। हाँ ताई, पड़काला पता है। पैड़ियां तो है, वो तिसलनी कोनी गया, उड़ा पैर तिसल गया। बच गई। आगन पैर धरया, आई का मक्का उठ्या, अड़ दरक्का लग गया। ताई का टूट फूट को नु का है, मेरी सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी है। पहले ढेंग की 20 बार, 20 बार पलड़ी, एक बार भी ना टूटी है। नो टप बचाने की मारी और पैर धरया, रोड़ा आला था और पैर गया और वो अकेला से संपर्क साधे हुए है। बुआ अकेला संपर्क साध रही है ऊपर तै। ऊपर तै करी देगी, बाय बाय करन पड़ गई। आ गई भाई ताई तो काम करेगी। ताई के बर्तन पड़े से, रोटी राटी बनावांगे, रारा लाके आई से भीतर ही। काम करेगी भाई मेरी ताई, थोड़ी बारिश रुक गई है। आज फिर जाना है। काम करेगी। चल पड़ी भाई सारी दुनिया, भैंसा ने खोल खोल की ना। ईब लिकड़ी है दुनिया, बारिश रुक गई जब। ये आड़ा था तब थे जब मैं भी दुनिया निकल आई सारी बाहर, मैं तो सारी अंदर थी बारिश की वजह से। ये काम करेंगे भाई सब अपना अपना। अरे चाचा भतीजा की होगी लड़ाई, लड़ाई होगी भाई जबरदस्त इनकी। आज मेरी मौसी कर रही है भाई एक्सपेरिमेंट। मेरी साइकिल तो कभी चला के तो देखी नहीं हुई यार, कर देगी खत्म। ओ भाई, मेरे ऊपर मम्मी है। वो केला। हेलो गाइस, आज पहली बार साइकिल का एक्सपेरिमेंट। सही लड़ाई होगी, दाऊ ले जाना आराम था। भैंसां के भी के बंडी जा बेरा नी। ये भाई सासू मोम लग गई मेरी खाना बनाण। इतनी बारिश आवे फिर भी गाम में चूल्हे पे रोटी बना, क्योंकि स्वादिष्ट इतनी लागे है। गैस की रोटी अच्छी नहीं लगती, हम तो खा लें हाँ, लेकिन बड़े बूढ़ा ने ना अच्छी नहीं लगती। वैसे तो थोड़ा सा टेस्ट में तो फर्क होवे है, चूल्हा वाली रोटियां भी बढ़िया लागे हैं। तो मेरी सासू माँ ने बैठा दी करवाई, बनाण लाग रही रोटी, बना दी चटनी लाल मिर्चें की। इतना ठंडा मौसम है तो भाई लाल चटनी और रोटी और यो टिंडी का घी भाई मस्त लागे, मजा आ जाए खा के ने। गाम आला का तो खाना अलग से। देखो भाई चूल्हा, नहीं तो मेरी सासू माँ माड़ा पोया करे। आज बारिश आवे है तो अपना आज भीतर ही बाल लिया है, चश्मे लगा के मैं लाग रही है। वो तो पूरी बहन बन रही है मेरी सासू माँ। देख लो भाई चूल्हा का प्रोसीजर। बना देगी रोटी, फिर हम खावांगे गरम गरम। चूल्हे की रोटी ऐसे तो टेस्टी लागे भाई, गरम गरम बढ़िया लागे। गैस वाली तो, गैस की तो थोड़ी देर में इसी हो जावे है। ये नुक्की नूरा सारा दिन बढ़िया लागे। जहाँ तो मेरी सासू माँ गैस पर नहीं पोवे, चूल्हे पर जुट रही है। इब खावांगे भाई रोटी आराम, फिर भी आ रहा, इब भी बारिश आने लग रही है, फिर आएगी बारिश। आज तो सही एंडी मौसम कर दिया है। ये बैठ गए भाई साहब, इब चूल्हे की खावांगे गरम गरम रोटी, बढ़िया आ जाओ भाई, जीम लियो सारे, भोजन ग्रहण करो। मुक्का मार के फोड़ो, क्या करना, देसी स्टाइल में। हाँ, क्या थी? खेत में फोड़िया करें। खेत में फोड़िया करें। के है? ये होगी भाई देसी खाणा तैयार। फौजी साहब का भी खाओगा आज तो, कति देसी स्टाइल में खाओगा। प्याज के इतने काटे हैं, या लाल चटनी, मेरा भी देख के जी ललचाएगा, मैं भी खा लूँ। और या लासी। तो आ जाओ भाई, जिस जिसने खाणा है। फौजी साहब तो झूठी बाट भी ना देखे मेरी। हाँ, हाँ। क्या कर रहे हो? यो खेलण लाग रहे, मैंने खाणा खा। तो आ जाओ भाई, जिस जिसने गाँव का चूल्हे का खाणा खाणा है, कति प्योर देसी। जुट गए हैं फौजी साहब, तो भाई खा ल्यां खाणा, फिर करते हैं आपसे बात। आज दिखाई भाई आप लोगां ती गांव की लाइफस्टाइल। सुबह सुबह मॉर्निंग में बारिश आ रही थी, क्या कुछ चल रहा था और सुबह सुबह गांव वालों का क्या काम रहता है भाई। तो उम्मीद करूँ भाई सारया ने बढ़िया लग्या होगा। अगर अच्छा लगे तो चैनल को लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो और ऐसे सपोर्ट करते रहो। आपके प्यार की बहुत ज़्यादा ज़रूरत है भाई। लास्ट में फेर तै कहूँगी, वीडियो स्किप कर कर मत देख्या करो, पूरी देख्या करो। तो सारया ने हाथ जोड़ के राम राम और अपणा प्यार ऐसे ही बणाए रखणा। जय राम जी।